गोरनिया ससुरारी। हाँ हमार सास 3 ताला पर से गिर के अंगुरी मुचका ले बड़ी इनकरे के लेके गोरनिया परिवार दिखावे। खाल तू खैनी गमछा उतार के झार झार के परसों अइह अतावार के झार झार के पार्टनर बोला। ल खा खैनी। अरे हम खैनी ना खानी। अरे भाई काहे ना खा लो? हम बाबूजी मारे लगियन तब। बाबूजी मारे लगियो तब ई बताओ ऊ खैनी खा लो तो तू मारे लो ना। तो तू खैब तू काहे मरियन? अरे लो खा। रे पिकेसवा आवता। आवे दे माजा चखावल जाला। माजा लियल बड़िस का। ना रे कहो तनी नु आवे दे उल्लू बनावल जो ओकरा के। ठीक बा। अब विकेश काल बा। ठीक बा तनी हमरो खनी में से दी हो। हाँ हाँ काहे ना लो शुरू करो। हो तब पार्टनर का हाल बा? ठीक बा तब और सब बढ़िया बा ना? सब बढ़िया बा एकदम झकास मस्त। कहत रहनी है का हाल बा? ठीक बा यार सुनो ना एगो खैनी देख के ऐसा चीज हो सला केहू से भीख मांगवा देला। हाँ। देख के एगो ऐसा गाना याद आइल मगो तो गा दी। गाओ गाओ गा दी। गाओ। अरे खैनी तू कहवा से आइलू? वाह ना भाई गो गाओ गाओ। बा हम ना नाम ना मारे गाओ। अरे ना मरियन गा दो। गाओ बाबू होला गाओ। मारो मत। ना ना मारे गाओ ब्यास गाओ। गाओ ब्यास। अरे खैनी तू कहवा से आइलू? आहा। अरे आदत ऐसन धरा दिहलू वाह छोड़ी तो अब कैसे छोड़ी? छोड़ दो। बोलो ना अब कैसे छोड़ी? वाह अरे गजब के जादू बा तहरा में वाह केहू से भीख मांगवा दिहलू जिया ब्यास। छोड़ी तो अब कैसे छोड़ी? जिया। बोलो ना अब कैसे का छोड़ी? गाना गावलिस भाई? एने आप का गाना गावलिस? का सुर बा वाह ताल के तो पता नहीं लेकिन सुर बहुत अच्छा बा। अच्छा बा। सही में का हो स्टार बन सकत रिश्ते। का बात करता सी? हो यार ते तू आगे वाला आए में ते सुपर से भी डुपर स्टार बन जेबे। गावत रहो गाना। सारी गाँव का सुना करी। ओकरो से ते अच्छा गावेली। हाँ बस बस भाई ज्यादा तारीफ मत करो लो ना तो ज्यादा तारीफ सुने नु तो हमार गाड़ फूल जाला। आराम से। फिर धधा मत। और सब बताओ भाई का हाल बा? और सब ठीक बा। और सब बढ़िया बा? बढ़िया बा। तो कहत रहनी है हाँ बोला ना। हाल चाल ठीक बा? माने खैरियत बान? और सब खैरियत बढ़िया बा ना? सब अल्लाह के फजलो करम से ठीक बा। सही का बात बा। चलो खैरियत सही बा न मने? ठीक बा यार। अब खिसियात कहाँ बड़ा मैंने पूछो तो नहीं का हाल चाल बा? बताओ हाल चाल बढ़िया बा? ये कहे को बतिया कय बार पूछबे कय बेर है? घरे जाए के बा इम्पोर्टेंट काम बा। अभी पोटेट काम उ सब छोड़ो मने अब भाई सब छोड़ा हटाओ छोड़ा। ये बताओ कहाँ रोला 2 दिन से दिखाई ना देवत रोला। क्या कहीं यार गोरनिया ससुरारी। हाँ हमार सास 3 ताला पर से गिर के अंगुरी मुचका ले बड़ी इनकरे के लेके गोरनिया परिवार दिखावे। ओए का मने 3 ताला पर से गिर के दांत चीर के हंसत तरी और तो गुरना के ताको तरी दामाद गइल बा घरे तो इज्जत ना करे के चाहिए तनी। ना ना हां तो दांत चीर के हंसत तरी। रे गदा उ हंसत नहीं कि उ मर गइली। बताओ रे।